नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय। थुगु ई धर्मदेशना श्रवण यायेगु ई खः। विशेषतः थौं झीसं त्रिबोधि विपश्यना एक दिवसीय ध्यान शिविर झीसं सञ्चालन यानागु खः। समय यक्व मरुगु जूगु कारणं यानाः झीसं थुगु इलय् धर्मदेशना यानाः झीगु ज्याझ्वः क्वचाय्केगु जुइ। धर्मदेशना छलपोल छिकपिन्त ध्यान च्वंपिं जूगु कारणं यानाः छपिनिगु नुगः क्यातुसे च्वनाच्वनीगु जूगु जुयाः उर्वरा भूमि थें जुयाच्वनीगु जूगु कारणं यानाः थुगु इलय् छलपोल छिकपिन्त थ्व लोक व परलोक गुकथं मुक्त जुयावनीगु, व छु लँपु खः, गुगु लँपु अभ्यास यानाः झीसं वने धयागु खःसा, झीत लाखें थ्व लोक व परलोकय् छु छु आनिशंस प्राप्त जुइगु खः। थ्व विषययात छलपोल छिकपिन्त छत्वाःचा उपदेश कनेगु जुइ। छलपोल छिकपिं ध्यान च्वनाः एकचित्त एकाग्र यानाः श्रद्धा आस्था गौरवपूर्वक धर्म श्रवण यायेगु। नेवारी भाषा नबुझ्ने हाम्रो एकजना योगी हुनुहुन्छ, तपाईं चाहिँ ध्यान बस्नुस् है। शान्त दान्त भएर ध्यान बस्नुस्। जिं नेवाः भाषां हे उपदेश कनेगु बिचाः याना। त झीसं थौं अभ्यास यानागु गुगु विपश्यना भावना धकाः दु। विपश्यना भावना धकाः धइगु अभ्यास थ्व लोकय् बुद्धपिं प्रादुर्भाव जुइगु अवस्थाय् लोकप्रति अनुकम्पा तयाः वसपोलपिन्सं लखें सत्त्व प्राणीपिनिगु हित सुखया निंतिं थःम्हं स्वयं पलाय् थिना थ्यंका बिज्याःगु व लँपुइ सकसितं नं व हे लँपुइ पलाय् थिकाः सकसितं नं थःम्हं प्राप्त यानागु अमृत पद, दुःखं मुक्त जुयाच्वंगु अवस्था निर्वाण धर्मयात साक्षात्कार याके बी मास्ति वयाः भगवान बुद्धपिन्सं थ्व लँपु चाय्का बिज्याइगु खः। गुलि नं भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु उपदेशत दु, व थःम्हं लाखें अनुभव मयाय्कं, थःम्हं व लँपुइ पलाय् मथीकं झीत कनातःगु नं मरु, झीत व लँपुइ पलाय् थिकातःगु नं मरु। थ्व लँपु धइगु सत्य लँपु खः, मुक्ति लँपु खः, लोक परलोकयागु परम सुख शान्तिगु लँपु खः। गुगु लँपुइ स्वयं भगवान शास्ता थः नं बिज्यानाः थ्व लँपु पूवंका बिज्याःगु खःसा थः श्रावक संघपिन्त नं थ्व हे लँपुइ पलाय् थिकाः वसपोलं सकल श्रावक संघपिनिगु नं जीवनयात परिपूर्ण याना बिज्याकूगु खः। वसपोलया अग्र श्रावकपिं सारिपुत्र महास्थविर भन्ते, महामौद्गल्यायन भन्ते लगायत गुलि नं श्रावक संघपिं दु, अरहत जुया बिज्यात, परिनिर्वाण जुया बिज्यात धकाः झीसं ग्रन्थय् वयाच्वन। वसपोलपिं दक्व हे थ्व हे लँपुइ पलाय् थिनाः वसपोलपिं परिनिर्वाण जुया बिज्याःगु खः, अरहन्त जुया बिज्याःगु खः, मार्गफलय् प्रतिष्ठित जुया बिज्याःगु खः। थ्व मार्गफलय् प्रतिष्ठित जुल धकाः धायेवं तिनि हे जक थ्व संसारय् जन्म जुयाः सत्त्व प्राणीपिनिगु जीवन सुनिश्चित जुइगु खः। मार्गफल प्राप्त मजूतले ला झीगु जीवन लतय् नं च्वबूगु भतमलि थें तुं हे झीगु जीवन नं अथे हे जुयाच्वनी। लतय् नं सुथय् जूगु भतमलि फसं पुइकाः गन थ्यनी धाये फइ मखु। च्वय् वनीगु ला स्वभाव हे मन्त, व क्वां वं वं गन लाइ अन लाइ धइगु धाये फइ मखु का। व थें तुं झीगु जीवन धकाः धइगु नं थुगु हे जीवनय् झीसं मार्गफल काये मफुत धकाः धाल धायेवं ला खँ झीत नं चाहिँ झीगु अकुशलतय्सं गन पुइका यंकी धकाः धाये फइगु अवस्था मरु हं। अय्जूगु कारणं यानाः व अकुशलतय्सं झीत पुइके यने न्ह्यः हे झीसं यदि मार्गफल काये फत दत धइगु खःसा व अकुशलं झीत थी नं फइ मखु। व अकुशलं झीत पुइके यन धाःसां पुइके नं फइ मखु। छाय् धकाः धाःबलय् व अकुशल सकें नं झीसं महान कुशल ज्याखँ झीसं सम्पादन याये धुंकी। उलि जक खः ले धकाः धाःबलय् मार्गफल निर्वाण धकाः धइगु व लँपु धकाः धइगु सुनिश्चित जूगु लँपु, गुगु लँपुइ वन धकाः धायेवं थथे जुइ, अथे जुइ धकाः धाये फु का। छपिं स्रोतापन्न जुल धकाः धइगु खःसा, आः अप्वः थ्व लोकय् जन्म काःसा न्हय्कः जक जन्म काइ, च्याकः जन्म काये म्वाःल धकाः निश्चित रूपं धाये फु का। स्रोतापन्न जुयाः नं हानं हानं कुतः यात धइगु खःसा ला व हे जन्मय् नं अरहन्त नं जुयावने फु का। मार्गफलय् थ्यंपिन्सं चाहिँ मेगु फल प्राप्त याना कायेगु निंतिं यक्व तापाइ मखु का। तुरुन्त इमिसं काये फइगु अवस्था दइ का। चाहे इमिसं लँ म्हसी धुंकीगु अवस्थाय्, लँय् इपिं न्यासि जुइ धुंकूगु अवस्थाय् इमिसं याकनं मेगु मार्गफल, बाकि दनिगु मार्गफल, स्रोतापन्न जूपिन्सं सकृदागामी, अनागामी, अरहन्त फल प्राप्त याना कायेगु निंतिं नं इमित यक्व समय बिते जुइ मखु का। छुं गथे जुयाः यक्व हे समय बिते जूसां नं इपिं ला खँ न्हय्गू जन्म जक हे जुइ, व नं सुगति जक हे जन्म जुइ। सुगति जन्म जुयाः नं इपिं गुबलें अंग भंग जुइ म्वाःपिं, गुबलें हे मगाः मचाः धाय्का च्वने म्वाःपिं, गुबलें हे अभावगु जीवन दत धकाः धाय्का च्वने म्वाःपिं, जि बुद्धि विवेक मदय्का च्वने माल धकाः धाय्का च्वने म्वाःपिं, सकस्यां यय्का च्वने दुपिं, सकस्यां हंका च्वने दुपिं, न्ह्याबलें हे जि ध्वादः धकाः धाये म्वाय्क प्रज्ञा नं वृद्धि जुइका च्वने दुपिं, उ किसिमं ला खँ इपिं न्ह्याथाय् वंसां नं झीगु भाषां धायेगु खःसा स्वर्गीय जीवन यापन याये दुपिं जुइ। छुं हे अभाव दइ मखु इमि। अय्जूगु जुयाः। तर व छुं हे अभाव मरु धकाः धाःसां भौतिक संसार धकाः धइगु छन्हु ला त्वःता वने मानिगु जूगु जुयाः अपाय्च्चर सुख दुगु जूसां नं भगवान बुद्धं ला खँ थ्व लोकय् चाःहिला च्वने मात्तले आखिर त्वःता हे वने मानिगु व दुःख बाकि दनिगु जूगु जुयाः थ्व संसारय् जन्म जुतले ला दुःख धइगु फुनावंगु धइगु दइ मखु। जन्म जुतले ला भतिचां नं दुःख दयाच्वनी। झीत भतिचा हे दुःख मयःपिं धाल धइगु खःसा अज्याःगुपाखें झीपिं अलग जुयाः थ्व जन्म मरणं हे मुक्त जुयावनीगु निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना काये फय्केमाः। आः थ्व निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना काये निंतिं झीसं ला खँ गुगु लँपु थिनावन धाःसा निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना काये फइ ले धकाः धाःसा थ्व हे विपश्यना भावना, झीसं गुगु सतिपट्ठान विपश्यना भावना धकाः झीसं थौं अभ्यास यानाच्वना। थ्व हे लँपु खः व दुःख मुक्त जुयाः परम सुख शान्तगु निर्वाण धर्म प्राप्त यायेगु लँपु। अय्जुयाः झीपिं थौं भाग्यमानी तायेमाः। न्हापा न्हापाया जन्मय् झीसं ला खँ भिंगु पुसा पिना वयातःगु दयेमाः। व हे पुसाया आनुभावं लाखे झीत थ्व जन्मय् सतिपट्ठान विपश्यना भावना थें जाःगु शुद्धगु पवित्रगु परम सुख शान्त प्राप्त जुइगु थ्व अभ्यास झीसं याये दत धकाः झीपिं लय्‌लय्‌तायेमाःगु अवस्था दु का। ग्वलाय् थौं जिपिं न्हिच्छि ध्यान च्वने धुन, निर्वाण धकाः धयागु नं अनुभव याये खंगु मखु। निर्वाणय् थ्यनीगु ला गुबलय् गुबलय्। न्हिच्छि च्वनेबलय् ला खालि जिमित ला स्यानाः, मं मदयाः, न्ह्यलं ब्वानाः, जिमि ला मन हे आकुल व्याकुल जुयाः, उकुस मुकुस जुयाः का च्वनेमाल। थ्व दुःख मखु ला, थ्व धकाः झीत मतिइ नं वये यः का। थ्व चिज धकाः धइगु लाखें झीसं छुं छुं दुःख मसीकं सुख सी हे मखु। थज्याःगु छुं हे दुःख मखु थ्व ला। झीसं थ्व जन्म कयाः वइगु अवस्थाय् गुलिखे दुःख सी याना वन का झीसं थ्व संसारय्। थौं झीसं लाखें शरीरय् व धात्थें दयाच्वंगु व दुःखयात झीसं चाय्‌काः दुःख जुल धकाः धयाच्वन धयागु खःसा ला झीपिं सत्यकथं तापानाच्वनी, सत्यकथं तापानाच्वनी। अय्‌जूगुलिं झीसं ध्यान भावनाय् लुयावःगु व झीसं दय्‌कूगु दुःख मखु, सुनां मेपिन्सं ब्यूगु दुःख मखु। व स्वभावतः झीगु शरीरय् लुयावःगु दुःख जूगु कारणं यानाः व सत्य खः। वइत झीसं ग्रहण याये ज्यू। वइत ग्रहण यात धकाः धयागु खःसा गुलि नं झीसं दुःख, दुःख धकाः धयाच्वनागु चिज ला छपिन्सं गुलि याकनं स्वीकार याये फत, वास्तवय् व दुःख नं मखु का। स्वीकार यात धकाः धायेवं ला व ला झी पासा जू वइ का। व नं भिंम्ह पासा जू वइ का। स्वीकार मयात धायेवं झीत व दुःख जुइगु का। ध्यान भावनाय् झीसं लाखें बुलुं बुलुं वइत स्वीकार यानावने फइगु अवस्थाय् ला तुति हे पम्मुइ थें च्वंसां नं झीत स्याः धयागु दइ मखु का। तर पम्मुइत च्वंगुपतिं संगुपतिं अनुभव चाहिँ जुइ का झीत। तर अकिं झीत न्हापा थें दुःख बी फइ मखुत। न्हापा झीसं वइत स्वीकार याये मफुबलय् झीत तःधंगु दुःख जुल। आः स्वीकार यानाबलय् ला छुं हे दुःख मरु। बरु ध्यान च्वनेबलय् मन प्याप्यां वनाः समाधि दय्‌काः काये मफयाच्वंगु अवस्थाय् थ्व वेदना वःबलय् ला झन मन नं प्यां मवं। अन हे जक केन्द्रित जुयाच्वंबलय् समाधि नं वृद्धि जुयावल। अन हे जक केन्द्रित जुयावःबलय् अनित्य दुःख अनात्मा नं खनावल। ओहो, थ्व वेदना धकाः धइपिं ला ध्यान भावना च्वनेया निंतिं पासा का जुयाच्वन। अय्‌जुयाः वेदना वइपिं योगीपिन्सं लाखें याकनं ज्ञान लाभ याना काइ, याकनं। गुलिं गुलिं दु नि। ग्व जि 3-4 घण्टा ध्यान च्वंसां स्याःगु नं मरु। छुं हे चाय्‌के मफु जिं। जि ला च्वना चाहिँ च्वना धकाः धाल धायेवं लाखें थ्व शरीरय् वेदना मरु धइगु ला जुइ हे मखु। झीसं चाय्‌के मफु जक जुइ का। थ्व शरीरभरि वेदनै वेदना उत्पन्न जुयाच्वंगु दु। क्षणभर नं थुके वेदना मरु धकाः धइगु दइ मखु का। अय्‌जूगुलिं ध्यान च्वनीबलय् झीसं सह यायेमाः, धैर्य यायेमाः, निरन्तर चाय्‌केमाः धकाः धायेगु हे व हे का। झीगु थ्व ध्यान च्वनीबलय् गुलि सह यायेमाः, गुलि सह यायेमाः का। थथे सह यायेगु छपिनिगु अभ्यास जुल धकाः धइगु खःसा, एक त छपिनिगु मन क्वातुइगु जुल, सह याये फुम्ह जुइगु जुल। अले ध्यान भावनाय् सह यायेगु अभ्यास दुम्ह मनू ध्यानं त्वःता वनीगु अवस्थाय् नं, व्यावहारिक जीवनय् नं अज्याःगु गुलिखे गुलिखे सह याये थाकूगु विषयवस्तु छपिन्त वइतिनि। मवइ हे मखु का। हरेकया जीवनय् दुःख, पीर, शोक, चिन्ता धइगु मरुपिं धइगु थ्व संसारय् सुं नं मरु। संसार त्वःताः प्रव्रजित जुयाः जीवन हनाच्वंपिं भन्ते गुरुमांपिन्त नं गुलि दुःख दयाच्वनी। गुलिसिं दुःखयात स्वीकार यात, गुलिसिं दुःखयात स्वीकार याये मफयाः ख्वयाच्वनेमाल। उलि जक फरक। दुःख वयाः गुलि ख्वयाच्वनी, दुःख वयाः गुलि सह यानाः न्हिलाच्वनी, फरक उलि जक खः। दुःख मरुपिं थ्व संसारय् सुं हे दइ मखु। थज्याःगु थज्याःगु दुःखपाखें झीत, थ्व नुगःयात झीत हानि मयाकेया निंतिं, आकुल व्याकुल मयाकेया निंतिं, सह याये फय्केया निंतिं, धैर्य याये फय्केया निंतिं थ्व ध्यान भावनां तसकं हे ग्वाहालि याइ का, तसकं हे ग्वाहालि याइ का। झीगु थ्व व्यावहारिक जीवनय् का। आः झी सह याये माल जीवनय्, गुलि सह याये माःगु खँत दु, गुलि धैर्य याये माःगु खँत दु। अले ध्यान च्वनीपिं योगीपिं विशेषतः झीसं ला खँ ध्यान च्वना वनीगु अवस्थाय् यथाभूत झीसं अन खनीबलय् थ्व थथे हे खः का धकाः झीसं निर्क्योल निकाले याये फइ का। वइत निर्णय यायेगु क्षमता धाइ। छःपिन्सं ला खँ मिखां हे खं थें च्वंक खनीबलय् प्रष्ट जुइबलय् ला खँ झी अन थाय् लाक दोमन दइ मखुत, पक्का जुइ। थज्याःपिन्सं निर्क्योल याये फइगु क्षमता ध्यान च्वच्वं च्वच्वं दइबलय् व्यावहारिक जीवनय् नं झीसं ला खँ गुलिखे गुलिखे थासय् सही निर्णय याये मफया झीगु गुलिखे गुलिखे मौकात चुके जुइ का झीगु जीवनय्। अले सही निर्णय याये मफया मौका चुके जू थें तुं गुबलें गुबलें गलत निर्णय नं याः जुइ का झीसं। अले व गलत निर्णय यानाः झीगु जीवनय् हानि नं जुइका च्वने माः का। अय्‌जुया थ्व झीगु जीवनय्, जीवनया यात्राय् थज्याःगु थज्याःगु परिस्थिति वइ ला कि छःपिनिगु छगू निर्णयं नं जीवन तहस नहस नं जुइ फु, जीवन ला खँ हराभरा नं जुइ फु का। चाहे छःपिनिगु व्यक्तिगत जीवनय् जुइमा, चाहे छःपिनिगु पारिवारिक जीवनय् जुइमा, चाहे छःपिनिगु सामाजिक जीवनय् जुइमा, चाहे छःपिनिगु राष्ट्रिय रूपं हे छुं अज्याःगु निर्णय जुइमा, छगू निर्णयं नं गुलिखे गुलिखे पाना च्वनी धकाः धइगु ला छःपिन्सं नं अनुभव याः जुइमा। अझ देशय् च्वंपिं छ्यं छ्यं जुयाच्वंपिन्सं ला निर्णय छगू नं यानाः जनतातय्‌त गुलि सुख दइगु, गुलि दुःख जुइगु ला झीसं अनुभव हे यानाच्वनागु विषय जुल। थुकथं व्यावहारिक जीवनय् स्वयेगु खःसा ध्यान च्वनीपिन्के धइगु निर्णय यायेगु क्षमता धइगु तसकं हे बल्लाइ का। हानं इमिसं निर्णय याःगु पति धकाः धइगु गलत गुबलें जुइ मखु। छाय् धकाः धाःबलय् दुनेंनिसें दुगय्‌क इमिसं स्वये फये धुंकी। गथे झीसं ला खँ थ्व शरीरय् थ्व लाया मिखां स्वयेबलय् छु हे खनी धकाः। तर थ्व ज्ञानया मिखां, ध्यानया मिखां स्वल धइगु खःसा थ्व शरीर धकाः धइगु ला छु हे खः धकाः सुं नं मखु। उत्पन्न विनाश जुयाच्वंगु, क्षण क्षणय् हे थ्व चाहिँ अनित्य जुयाच्वंगु थ्व चिज धकाः धइगु ला थौंकन्हय्‌पिं गभाय्‌राःपिं वैज्ञानिकतय्‌सं नं खनी मखु। उलि तक झीगु थ्व ध्यान व ज्ञानं खंका काये फइगु। अय्‌जुया विपश्यना ध्यान भावना यानातःपिं व्यक्तिपिन्सं जीवनय् धकाः धइगु छु याये फइगु जुल? निगू निर्णय यायेगु क्षमता दइगु, निर्णय याये फइगु। छःपिनिगु व्यवहार जीवनय् विपश्यना गुलि फाइदा दत धइगु खँ ला थ्व निर्णय यायेगु छगू कथं जक हे छःपिन्सं सीका काये फु का। थ्व व्यावहारिक जीवन जुल। त ध्यान च्वनीपिं योगीपिं विशेषतः इमिके गज्याःगु गुण दइ ले धकाः धाःबलय् भगवान बुद्धं कना बियातःगु दु, मनूतय्‌गु सवाः धकाः धइगु ला खँ मैत्री व करुणा धकाः कनातःगु दु। सु मनूयाके मैत्री व करुणा दइ मखु, व मनू सवाः मरुम्ह मनू, स्वाद मरुम्ह मनू। स्वाद हे मरु चिज धइगु सुनानं सेवन याइ मखु। अथें तुं ला खँ झी मनूतय्‌के नुगलय् मैत्री करुणा मन्त धकाः धायेवं सुनानं छःपिन्त ला खँ यय्‌की नं मखु, सुनानं छःपिं लिसे व्यवहार याये नं मं दइ मखु, सुनानं छःपिन्त लिक्क नं तये मं दइ मखु। मैत्री व करुणा धकाः धइगु, मैत्री धकाः धइगु कर्पिन्त सुख बी मास्ति वइगु, करुणा धकाः धइगु कर्पिनिगु दुःख हरण याये मास्ति वइगु। छःपिन्के अज्याःगु गुण ला खँ विपश्यना ध्यान भावना अभ्यास याःपिन्के थ्व गुण वृद्धि जुया वइ। थ्व दया दइ, मदइ हे मखु। अय्‌जुया ला खँ ध्यान च्वंपिं मनूतय्‌के थ्व गुण मरुनिसा वया ध्यान चाहिँ पाय्‌छि मजूनि। पाय्‌छि मजूनि का। लँय् वं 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 कं जक खंसां नं हाचंग जक गायावनी मखु वं, वं कं चिंकाः छथाय् तयावनी वं। ध्यान च्वंम्ह व ध्यान मच्वंम्ह निम्ह सुरु सुरु वने धइगु खःसा, पासापिं हे निम्ह वने धइगु खःसा, लँय् कं लुयावल। ध्यान मच्वंम्ह छु याइ? व हाचंग गायावनी का व। हाचंग गायावनी का व। ए, कं का लुयावल। वं स्यू थुकिं कल्लाय् स्याइ। जितः ला थुकिं कःसा छु याये का धकाः वं दक्वं स्यू। वं व कं हाचंग गाया जक वनी। तर अके विपश्यना ध्यान भावना च्वंम्ह व पासाम्ह छु याइ ले धकाः धाःबलय् व कंयात वं हाचंग नं गाइ। तर हाचंग जक गायाः वं सिधय्‌की मखु, व कंयात कयाः किनारय् स्वात्त तयावनी। छाय्, वं छु स्यू ले धाःबलय् थ्व लँय् धकाः धइगु मनूत जुयाच्वनी। जितः थ्व कइबलय् जितः स्याइ थें तुं। सुं नं थ्व मनू थन न्यासि जुल धइगु खःसा वइत कल्लाय् वइत नं स्याइ। अय्‌जुया वइत मेपिं मनूतय्‌त चाहिँ वइ दुःख बीगु चाहना दइ मखु, वइत मेपिन्त सुख बीगु हे चाहना दइ का। थ्व मैत्री का थ्व। आः करुणा धकाः धइगु ला खँ थ्व संसारय् गुलिखे गुलिखे दुःख जुयाच्वंपिं मनूत दइ का। त दुःख जुयाच्वंगु खन धकाः धायेवं ला खँ जिं वइगु दुःख हरण याये निंतिं जिं छु यानाबी फु? व बिचाः वइके वये धुंकी का। अले वं थःगु तन मन धनं छु यानाबी फु? व दुःख मदय्‌के निंतिं व ज्या याये धुंकी का। आः विपश्यना ध्यान भावना याःपिन्के थ्व नितां गुण दइ का। आः छपिन्के दया वल मवल छेँय् वंबलय् सी दइ। न्हाचःया व आःया फरक जुयावने फय्‌केमाः। न्हाचः सुं थें वःम्ह छपिं न्ह्याथाय् जाःम्ह हे जूसां नं ल्याः मरु। लाता, पाकः, ग्वाज्यः हे धाःसां नं बेइमान, मखु ला, खराबम्ह, अकुशल याइम्ह न्ह्याम्ह हे जूसां नं आः थौं न्हिच्छियंक ध्यान भावना च्वने धुंकाः छपिं थनं ल्याहां वंबलय् थ्व मैत्री व करुणा गुणं सम्पन्न जुयाः ल्याहां वनेमाः, भिंम्ह जुयाः ल्याहां वनेमाः धाःगु का। थ्व छु चिज चाहिँ छपिन्के दइगु पक्का हे जुल, पक्का हे जुल। अनं लिपा ध्यान भावना याइपिं व्यक्तिपिन्सं ला खँ थःगु नुगः यचुका हइगु जुल। फोहोर याइ मखुत का वं, ध्यान बांलाःपिन्सं का। आः फोहोर याइगु, थ्व नुगःयात फोहोर याइगु धकाः धइगु छुकिं? लोभ, लोभी जुइगु, द्वेषी जुइगु, मोहित जुइगु, थ्व चाहिँ लोभ, द्वेष, मोहया कारणं यानाः झीसं ला खँ थःगु जीवन फोहोर यानाच्वनी, दूषित यानाच्वनी। त ध्यान भावना क्वातुया वःपिं मनूतय् मन यचुया वल धइगु हे थ्व लोभ, द्वेष, मोह मदयावनी इमिके। सुचुक मदया मवंसां नं सालुया, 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 सालुया वनी। व धाःगु हे छु लय् धाःबलय् ला खँ लोभ मदयावंकेया निंतिं झीसं छु ज्या याना हइ लय् धाःबलय् दान याये सया वइ। ध्यान च्वंपिं दान याये सया वइ नि, त्याग याये सया वइ, बी सया वइ। थ्व संसारय् सकसियां यय्‌काच्वनीगु वासः हे बीगु। छपिन्सं बी फःसा सकलें थः दयाच्वनी। बी मफुबलय् सुं नं थः दइ मखु। बी सय्‌केमाः। थःके छु दु व चिज बीगु का। व हे बीमाः, थ्व हे बीमाः धइगु मरु। त्याग यायेगु चेतना झीके वृद्धि जुया वइ। आः छपिं ध्यान च्वच्वं च्वच्वं हे गुलिखे गुलिखे त्याग यायेगु बिचाः नं वये यः। आरम्भणय् हे लुया वये यः। गुलिसिया दान हे याये मास्ति वये यः। गुलिसिया त्याग हे याये मास्ति वये यः। ए, जि नं भन्ते गुरुमां हे जुयावन छु। संसार मेल धकाः अय् नं मतिइ वये यः। वये यः गथे। तर मिखा कन लय् धाःसा हानं मतिइ वं तनावनी यः। मिखा तिसिना च्वंतले चाहिँ जुइ यः। त छकःसां ला हे जिं त्याग याये धइगु चेतना ला वल। अय्‌जुया मन यचुया वइ धकाः धाःगु हे थ्व लोभ झीके मदयावनी, छुकिं नं आसक्त जुइ मखुत का छपिं। छाय्? छपिन्सं अनित्य जक खँ वन। शरीर हे गन नित्य धइगु हे मखं छपिन्सं। हे अनित्य, अनित्य, अनित्य। छुं चिज नं जि जिगु धकाः ज्वनातयेगु थन थाय् मरु, छु प्यपुनाच्वन। थ्व जिं घानातयेगु जिगु शरीर हे ला जिं धइथें मरु खनी, आः मेपिन्त जिं धइथें तये धयां, जि जिगु धयां गन दइ जुयाच्वन खनी धकाः त्याग चेतना छपिंके वृद्धि जुया वइ। दु चिज नं त्याग याये फया वइ। दान धाइ का। थ्व दान याये फइगु नं विपश्यना झीत ला खँ ग्वाहालि याइ। अले दान याये फुपिं चाहिँ झीगु नुगः हाकुका दइगु, फोहोर याना दइगु थ्व लोभ धइगु क्लेश बिस्तारं साल्या, साल्या, साल्या निर्मूल जुयावनी। ध्यान च्वंपिं अथे जुइ का। अनं लिपा छु जुइ ले धकाः धाःबलय् द्वेष नं कम जुयावनी। त व द्वेष चाहिँ न्हापा थें झी तं वइगु त नं आः चाय्‌के फया वइगु। आः झीपिं ला चाः मचाः तं वल ला यक्व हानि जुइ धयाः स्यूसां नं तं रोके याये मफु। ल्हाः व थें याइ, म्हुतु लाये धुंकी, हरेक ज्याखँत याये धुंकी, तंया कारणं यानाः। स्यू, झीसं तं धइम्ह थज्याःम्ह धयाः स्यूसां नं रोके जक याये मफयाः लिपा पश्चातापय् लानाः ख्वयाच्वनेमाली यक्व दु झी मनूतय्। त विपश्यना भावना याइपिनि व चाय्‌कीगु अभ्यास दये धुंकूगु कारणं यानाः झीके तं वल ला वं स्वात्त हे चाये धुंकी का। तं वये खत नं वं चाय्‌कीगु अवस्थाय् तंया कारणं यानाः गुगु परिणाम वइगु ज्या जूनिगु खः, व ज्या याके बी मखु का। तं हे वःसां नं व ज्या याके बी मखु का। अले व तं मदय्‌का छ्वये निंतिं झीसं ला खँ छु ज्या याना हइ ले धकाः धाःसा शील पालन याइ। ध्यान च्वंपिं चाहिँ शीलत यक्व गौरव तया वइ, शील क्वातुया वइ। का जिं ला आः अष्टशील कया, वइसकें फःसा चाहिँ वइसकें 10 शील हे कया हे अभ्यास ला याना वने नि, जि च्वय् च्वय् च्वंगु। थ्व झीगु काय वचीयात संयम याना हइ व शीलं। अले झीगु तं धइगु नं कुलना वनी। व थ्व मन यचुया वइ धइगु व का। ध्यान भावना याःपिं व्यक्तिपिनि मोह धइगु नं मदया वनी। मोह मदया वनी छु ले धकाः धाःबलय् ध्यान च्वंपिन्सं यथाभूत ज्ञान खंके धुंकूगु जुजुया आः वइत द्वमन धइगु मन्त का। ए, छम्ह मनुखं थ्व संसार अनित्य धाःगु खः ला मखु ला? छम्ह मनुखं थ्व संसार दुःखमय धाःगु खः ला मखु ला? थ्व संसार ला अनात्मा स्वभाव, जि जिगु धइगु मरुगु स्वभाव धाःगु खः ला मखु ला? वइत द्वमन जुयाच्वनीगु चिज ध्यान च्वंपिन्के ला खँ अय् द्वमन दइ मखु खः। अनित्य हे खः, दुःख हे खः, अनात्मा हे खः। छपिन्त अथे जुया वः ला? अनित्य दुःख अनात्मा हे खः थें, खः हे खः धकाः मधाःसां कम से कम थौं ध्यान जुल खः थें सां ला जुया वः ला? उलिमछि स्वये धुंकाः। मिखा चाःबलय् दक्व हे सिधल ला कि? मिखा तिसिनाच्वनीबलय् ला खः थें खः थें च्वनाच्वनी। मिखा चाय्‌सा ला, ए, मखु नि, बांलाः, थुलिमछि दु। थुलिमछि स्वयेगु दु, थुलिमछि न्यनेगु दु, थुलिमछि नयेगु दु, थुलिमछि त्वनेगु दु। मखु जि। मोह ला लाःगु। तर धात्थें क्वातुक ध्यान च्वंपिन्सं ला मिखा तिसिनाच्वंबलय् गुगु वं सत्य खंगु खः, पिने स्वःसां अथे खनी वं। त बांलाक ध्यान मच्वनीपिं गुलिं गुलिं ला जिन्दगीभर हे ध्यान तयातये माः थें च्वं। ध्यान दनावल ला म्ये हमे जुइ वा नं। अय्‌पिं नं दु नि। ध्यान च्वंतले जक छु धाः थें, ध्यान च्वने धुंकाः व धाः थें। ध्यान त्वःतले ला व धाः थें। व धाःगु ला खँ क्वातुया मच्वंगु जक धाःगु। तर झीसं क्वातुक ध्यान च्वने ला हो। धात्थें थ्व संसारय् झीसं ला खँ सीके माःगु धइगु, थुइके माःगु धइगु हे अनित्य दुःख अनात्मा खः। व ध्यान भावना ठ्याक्कै थुइका। व थुइगु कारणं यानाः झीपिं मोहलय् मलासे सत्य धर्मय् झीपिं लगे जुइ फइगु का। थ्व ध्यान च्वंपिन्के विपश्यना ध्यान भावना याये धुंकाः वृद्धि जुया वये माःगु ज्ञान का। छपिन्के जुया वः मवः। नकतिनि नकतिनि धयागु लुमं ला छपिनि। छु जुया वये माःगु धाःगु? ओहो, जिके जू ला मजू ला? लोभ, द्वेष, मोह कम जुया वं ला मवं ला? छपिन्सं त्याग यायेगु धायेबलय् छपिनिगु सम्पत्ति त्याग यायेगु, छपिन्के दुगु क्रोध, अभिमान त्याग यायेगु, दक्वं लाःगु। ध्यान च्वंच्वं व दक्व त्याग याना छ्वइ छपिन्सं। ए, ध्यानय् वइ, तं पिहां वःम्ह मनू छम्ह लुया वइ। वइत लुमंकूबलय् ला बाबा दुने ला ओहो, हि क्वाःगु थें क्वाना वल ला, ओहो, मन ला छटपटे जुयावल। एहे, जिं थुइत लुमंका थथे जू, थुइत लुमंके हे मखुत धकाः अले मतिइ वया लुमंका चाय्‌का चाय्‌का मदय्‌का छ्वइ। अले उत लुमंका छ्वइबलय् मन सिचुबलय्, हे, जिं ला खँ थ्व द्वेष धयागु त्याग याये माः खनी का, अभिमान धयागु त्याग याये माः, मन याउँगु खनी धकाः ला वं त्याग याइ का वं। त्याग याये धयागु छगू सम्पत्ति जक मखु, शरीरं त्याग यायेगु, सम्पत्ति त्याग यायेगु, छपिंके दुगु क्लेश त्याग यायेगु, दक्वं लाः का। अय्‌जूगुलिं झीसं ला खँ थ्व चिज नकतिनि धयावयागु चिज झीगु जीवनय् आवश्यक दु ला मरु ला थें च्वं। दु ला कि मरु? अवश्य नं दु। थ्व दःसा हे झीपिं ला खँ गुणवान जुइ ला कि बैगुनी जुइ? गुणवान हे जुइ। त गुणवानपिं व्यक्तिपिं धकाः धइपिं ला खँ यचुसे च्वनीगु, पिचुसे च्वनीगु सिबाय् फोहोर जुइ मखु। झीपिं नं अले चाहिँ यचुसे च्वनीगु, पिचुसे च्वनीगु, थ्व चाहिँ झीगु जीवनय् झीसं ला खँ ध्यान भावना च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं ला खँ वनीगु अवस्थाय् छपिं न्ह्यागु हे क्षेत्रय् छपिं लगे जूसां नं व क्षेत्रय् ला खँ सफल जुइ हं, सफल। ध्यान च्वंपिं। छाय् वयागु चित्त एकाग्र जुइगु जुयाः। झीसं छुं नं ज्या यायेगु अवस्थाय् झीसं ज्या यानाच्वंबलय् चाहिँ ज्या स्यनलय्, "ओए, ध्यान बियाः ज्या या रे" धाइ नि झीत बामापिन्सं, बाज्यापिन्सं, गुरुपिन्सं, "ध्यान हे मरु छंगु।" धाःगु हे छु ले, ध्यान मरुगु कारणं यानाः झीगु ज्या नं स्यं खनी। त ध्यान दत धायेवं झीगु ज्या नं भिं खनी। अय्‌जुयाः ला खँ छपिं धात्थें ध्यानी जुयावल धकाः धयागु खःसा, छपिनिगु जीवनय् छपिन्सं लक्ष्य उद्देश्य तयातइगु, छपिन्सं यानाच्वनागु ज्याखँय् छपिं पूवना वइ। छपिन्सं ला खँ यानागु ज्याखँय् छपिन्सं मन एकाग्र याये फया वइ। मन स्मृति तये फया वइ, होश तये फया वइ। अके हे समाधिस्थ जुयाः मेगु उखेथुखे यायेगु छुके हे पंगः मजुइक छपिं ला खँ केन्द्रित जुइ फइगु अवस्थाय् न्ह्याथें जाःगु ज्या नं सफल जुइ। यात धयागु खःसा असफल जुइ धयागु, असम्भव धयागु थ्व संसारय् मरु रे। ध्यान च्वंपिंके चाहिँ व केन्द्रित जुइगु स्वभावं यानाः, समाधिस्थ जुइगु स्वभावं यानाः, लगनशीलता लगाव दइगु स्वभावं छपिं नं खन। न्ह्याक्व हे थ्व शरीरय् स्याःसां छपिनिगु स्मृति ति, स्मृति ति भन्तेपिन्सं धाइ। छपिन्सं ला खँ न्ह्याक्व हे स्याःसां तटस्थ मध्यस्थ च्वनाः ला खँ छपिन्सं चाय्‌के फया वइ। चाहे दुःख वःसां, चाहे सुख वःसां छपिन्सं चाय्‌के फइ, केन्द्रित जुइ फइ। छपिनिगु जीवनय् नं यानाच्वनागु ज्याखँय्, चाहे छपिन्त व ज्याखँपाखें सुख हे वयेमा, चाहे दुःख हे वयेमा, छपिं ला खँ धैर्य यानाः, सह यानाः व ज्यायात छपिन्सं निरन्तरता बी। अले छपिनिगु चाहिँ मन केन्द्रित यानाः अके लगाव तयाः छपिन्सं ज्या याइबलय् व ज्या सफल जुइ। हो, विपश्यना भावना याइपिं व्यक्तिपिं ला खँ सफल जुइ धाइ का। सूत्र हे का हो। थुपिं जुल झीगु व्यावहारिक जीवनय् लाभ दइगु, ध्यान च्वने धइगु खःसा लाभ दइगु विषय जुल का। आः झीपिं गुबलें ला होश मरयाः भान्साय् जक ज्या याःसां हे, झीसं तरकारी जक ताःसां हे झी पतिचा तानाच्वनी। गुबलें गुबलें ला खँ लुफिं हाय्, गुबलें गन लुखाय् हाय्। व दक्व हे होश मरुगु कारणं यानाः झीगु दक्व हे स्यनाच्वंगु खः। तर होश दत, स्मृति दत धयागु खःसा अथे दुःख सीकाः नं च्वनेम्वाः, हानि जुइकाः नं च्वनेम्वाः, यानाच्वनागु ज्या दक्व हे सफल जुयावइगु स्वभाव नं थ्व विपश्यना भावनायाके दुगु जुयाच्वन। खला? अनं लिपा विपश्यना भावना धकाः धइगु मेगु छुं नं दु ले धकाः धाःबलय् अकस्मात झीत ला खँ सोचे मयानागु वज्रपात जुइ। आः जस्तै छपिन्त ला खँ, आः जस्तै झी हे भुखाय् ब्वल नि, झीसं सुनां हे सोचे मयाना। भुखाय् ब्वल, मनूत चिल्लाय् दन, हाल, गुबलें रोग हे वइ, गुबलें शोक हे वइ, गुबलें भय हे वइ। अकस्मात गुबलें ला खँ झीत मृत्यु धइगु नं वये। आः जस्तै छपिनि चाहिँ दुर्घटना हे जुइफु, थः मनूपिं हे तसकं हे लिकलाःपिं मनूत हे कचक्क हे मरय् नं फु। थ्व अकस्मात जुइगु घटनात झीगु जीवनय् यक्व दयाच्वनी। त मेमेगु घटना थी मफुसां नं अकस्मात जुइगु थज्याःगु घटना ला खँ गुलिसिया ला मन हे विक्षिप्त जुइ। विक्षिप्त धइगु स्यू खला छपिसं। व दिमागय् असर जुइ। अले उइँ थें जुइ, उइँ थें जुइ, हन दिमाग थातय् मलाइ, मन थातय् मलाइ। हो। आः थज्याःगु चिज नं झीगु जीवनय् सुइके मवइ धकाः धाये फु ला झीसं? मफु नि। छेँया पारिवारिक रूपं हे जुइ फु, नापलाकें झी सम्पत्तिया हे कारणं नं जुइ फु, झी चाहिँ पासा भाइपिनिगु कारणं हे धोका जुयाः नं जुइ फु। थज्याःगु झीत नुगलय् शक परे जुइ ला कि गुबलें हे सोचे मयानागु चिज अकस्मात झीत जुइबलय् गुलिसिया मन ला ठ्याक्क हे पल्टे जुइ। न्ववाये वये मफया वइ, न्ववानाः छु याये धइथें, संसार ला छुं हे मरु थें अय् जुइ। हो, विपश्यना ध्यान भावना याइपिं व्यक्तिपिन्सं ला खँ न्ह्याथें ज्याःगु वज्रपात जीवनय् वःसां नं वं फये फइ। साधारण ला खँ हे त्वःती। साधारण ला न्हाचः धयागु थें तुं दुःख सुख वःसां वं ला चाय्‌का वनी, सिल का। तर दुःख सुख सकें नं अज्याःगु थज्याःगु पति शोक वइगु झीत दु नि। करेन्टं ज्वने थें झिरिङ याइगु व खन लायेगु ला झीसं ला खँ एक क्षण ला झीपिं वाकां च्वनेमालीगु। आः झी परिवारय् मां हे मरया वने फु, बाः हे मरया वने फु, मखु ला, जहान हे मरया वने फु, गुबलें गयो गयो जुइ जुइ का। उगु टाइमय् ला खँ मन चिना ची मफया ला खँ गुलिसिया ला मन हे पमुइ। भगवान बुद्ध ला खँ महाभिनिष्क्रमण याना बिज्याःगु अवस्थाय् कन्थक घोडां भगवान बुद्धलिसे छुटे जुइ मफया कन्थक घोडा ला नुगः च्वय् हे पमुया सित धाइ ला। तर वयागु मन चाहिँ भगवान बुद्धया प्रति हे लानाच्वंगु कारणं यानाः सिनावंसां नं देवलोकय् कन्थक देवपुत्र धयाः जन्म जूगु चाहिँ दु का नं ला। अय्‌जुया ला खँ छुं गथे जुयाः विपश्यना भावना याइपिं अकस्मात स्वात्त हे मरुसां नं इपिं खःथाय् लाइ। मेपिं ठेगान मरु। विपश्यना भावना यानातःपिं झीपिं नं ला सी फु नि गुबलें गुबलें। धाये फु ला झी जक, झी जक ठेगान दु ला? गन लँय् वं, गन सां च्वयाः सित धकाः भगवान बुद्धया बाखनय् गुलि दु गुलि दु। सां हे मच्वःसां झीत मोटरसाइकलं च्वय्, गाडीं च्वय् फु, मनुखं च्वय् फु, छुं नं न्ह्यागु नं जुइ फु। अथे मजूसां नं झीगु ला खँ जीवनय् छुं गथे जुयाः दुर्घटना हे जुल का गामवाल एक क्षणया निंतिं। जुइगु ला मखु खः, मखु ला, तर जुल का छगू किसिमं। धयागु खःसां ध्यान च्वनाच्वंपिं ला खँ अथे जुयाः सिनावंसां इपिं ला खँ मखु गति चाहिँ लाइ मखु, इपिं गन लाः वनी? पक्का हे खःथाय् भिंथाय् हे लाः वनी। तर मेमेपिं ला खँ गुलि नं मरया वनीपिं ठेगान मरु का इपिं। आः विपश्यना भावना याना मतःपिं व्यक्तिपिं अकस्मात मरया, दुर्घटना जुयाः मरया वनी ला, इमिगु गति प्रायःस इपिं ला खँ मखुथाय् लाइ का इपिं। छाय्‌धाःसा इमिसं मन चीगु अभ्यास याना हे मतः। आः अय् अकस्मात वःबलय् गन ची फइ वं? फइ हे मखु। तर विपश्यना भावना यानातःपिं न्ह्यः ला खँ थुलि झीगु थ्व शरीरय् 1 सेकेन्ड भित्रय् ला खँ करोडौं उत्पन्न विनाश जूगु चिजयात नं स्वयेत वं ला खँ कुतः यानाच्वनी, गुलिसियां ला स्वये नं फइ। उलि स्मृति दइ का व विपश्यना दुपिन्के। अय्‌जुया न्ह्याथें हे छपिं अकस्मात हे मरुपिं जूसां नं अथे बेहोसय् लानाः सी म्वाःपिं जुइगु का स्वसा। विपश्यनाया गुलि फाइदा, गुलि फाइदा। थू ला हे उपासकपिन्सं। थुक ला म्हुतुं न्ववाये मते, छ्यं जक क्वाः। का फाइदा मरु ला? यक्व हे फाइदा दु। थ्व ला व्यावहारिक जीवनय् तिनि का ला। अनं लिपा भगवान बुद्धं ला सतिपट्ठानय् बांलाक हे कना बिनातःगु दु। भगवान बुद्धं एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विशुद्धिया। सत्त्व प्राणीपिन्त विशुद्ध याये फु, शुद्ध याये फु, परिशुद्ध याये फुगु लँपु धयागु थ्व हे जक हे खः धाः। वसपोलं ला मेगु लँपु गुलि स्वल, मरु। छपु हे लँपु मरु मेगु। थ्व हे छपुयां छपु हे जक लँपु। झीपिं शुद्ध जुइगु, विशुद्ध जुइगु, थ्व सांसारिक भवचक्रय् चाचाहिलाः दुःख सियाच्वनेमाःगु, भयान्तरय् कयाच्वनेमाःगु थज्याःगु चिज जितः मयल बा धयागु खःसा थ्व हे लँपु छपु जक हे दु। थ्व सत्त्व प्राणीपिं धायेबलय् मनूत जक मखु, द्यःत, ब्रह्मत, इपिं नं शुद्ध जुइगु खःसा, परिशुद्ध जुइगु खःसा, इपिं नं थ्व हे लँ वयेमाः। इमि ला अन ध्यान भावना याये अभ्यास मरया, अभ्यास याये अवसर मरया। इमि ला द्यःतय् ला थःम्हं सुख भोग याये धुंकी, मर्तले जक थ्व दःसा ज्यू धयाच्वनीम्ह ला खः नि, देबलय् ला छुं नं छु का। छपिन्त अथे मजू ला जिन्दगी? थ्व छगू दःसा जीवनय् तसकं हे सुख दइगु ला छु थें। रक्का झीपिं अके ब्वाँय् वनी ब्वाँय् वनी, व नं दइ का। ए, छुं हे मखु खनी का। छुं हे मखु खनी का। अले हानं वइत ला खँ मेगु सुख माल नि। आः मरु छु दु वइके? मरु चिजय् वं सुख खनी छु। दु चिजय् वं सुख खनी मखु नि। झीपिं धइपिं अजःपिं। दु चिजय् झीपिं सुख ताये मसः, थःके मरुलिं सुख ताइ का झीपिं। थःके मरु सुख ताइम्ह मनू ला व कायेत ला ब्वाँय् जुइ माल, दुःख स्यू जुइ माल। तर थःके दुपाखें झीपिं सुख हे मरु का। खला? अय्‌जूगु कारणं यानाः झीपिं ला खँ देवतापिं गुगु लोकय् वनीपिं देवतापिं खः, इमिसं नं ला खँ अज्ञानी जुयाः जिपिं मनू जुयाः देवलोकय् वंसा यक्व हे सुख दइ जुइ धकाः इमिसं भाःपीगु का। अले इमिसं पुण्य याइ का। याइबलय् देवलोकय् थ्यनीबलय् ला मरु जुयाः जक इमित सुख नयेच्वं, देवलोकय् वंबलय् छुं नं छु का, ए, छुं हे मखु खनी का। मनुष्य लोकय् का सुख दइगु ला। आः अन च्वंपिं देवतापिं नि, इमि ला आयु ताःहाकः बिचरात, इपिं सी नं मफु, फइ नं मखुत इपिं। अले इमि ला झन छटपटे जुइ का, ओहो, याकनं मनू जुइ मास्ति वल, याकनं मनू जुइ। आः हे देवतापिं नं, गुलि देवतापिं नं चाहिँ मनू छकः जुयाः जिं नं विपश्यना ध्यान भावना यायेत गुलि ज्यू। हे, मरु जुयाः जक थ्व सुख थें जू खनी जितः, दुबलय् छुं खँ मरु। अब देवलोकय् खँ ल्हायेमाः, छपिनिगु जीवनय् न्हापा साइकल छगू दुबलय् गुज्जुक सुख दइ थें च्वं छपिन्त। साइकल नं दल, छु खँ, ए, थ्व साइकल दुःख का, मोटरसाइकल माल, मोटरसाइकल दुःख का। गाडी छगू माल, गाडी दःसां दुःख का। आः ला प्लेन हे माल, प्लेन दुबलय् ला का, एक्सिडेन्ट जुयाः मन्त, झन हे दुःख। न्ह्यागु दःसां सिधइ मखु का। अय्‌जूगु कारणं यानाः इमि नं शुद्ध जुयावने निंतिं, दुःखं मुक्त जुयावने निंतिं इमिसं ला खँ मनू जुयाः पुण्य याये दःसा ज्यू धकाः आशा कयाच्वनी। झीपिं धाःसा गय् उल्टा स्वला, झी नं चाहिँ आः स्वर्गय् वनेमाल, स्वर्गय् वने छु दइ, छुं नं दइ मखु। छुं हे मरु। सिनावना स्वर्गय् वने दक्व थःथिति थन, थःया गज अन, ज्याइपुला। छुं नं सुख दइ मखु ला। अय्‌जूगु जुयाः थ्व मनयात तृप्त यानाब्यु। तृप्त धयागु स्यू खः ला? पूरा जूगु का। आः वइत ला खँ, जस्तै लः त्वंबलय् लः प्याःचाःगु दक्व त्वने धुंकाः, लः तसकं त्वने धुंकाः, प्वाः जाये धुंकाः, आः हानं चाहिँ समुद्रय् लुया वःसां, खुसिइ लुया वःसां, आः त्वनी मखुत नि वइ। तृप्त जुलसा वइत माः हे मखुत व। छपिनि प्वाः जाय्‌क नये धुंकाः 84 व्यञ्जन न्ह्यःने तयाः वइत छु स्वाद दु? वइ प्वाः ला जाये धुंकल। थ्व विपश्यना धयागु छपिनिगु जीवनयात तृप्त याइगु का। म्वाःल, गात, स्येरल। उलि हे व तृप्त जुल धयागु खःसा मेगु सांसारिक विषयवस्तु नं वइत थी हे मखु। हो। थ्व शुद्ध परिशुद्ध यानावनेगु धकाः धाःगु हे छपिनिगु जीवनयात, छु याइगु ला धकाः धाःबलय् निर्मल, विमल व तृप्त याइगु थ्व साधना। का स्वसा गुलि फाइदा। मखुसा ला छपिं विपश्यना भावना मयायेत ला थ्व संसारय् वयाः अतृप्त जुयाः चाःहिलेगु जक हे का, पिचास थें का झीपिं ला। पिचास जक, प्रेत योनिइ जन्म जुइपिं पिचास जक गुबलें तृप्त जुइ मखु इमिसं। प्वाः जाय्‌क धयागु जिन्दगीभर छछाः नये खनी मखु इमिसं। इमिगु प्वाः धयागु पहाड थें च्वनी, म्हुतुप्वाः धयागु मुलप्वाः थें जक जुइ। न्ह्याक्व नःसां प्वाः जाइ मखु। अले इमि धयागु तृप्त धयागु गुबलें दइ मखु। झीपिं मनूत नं विपश्यना भावना मयाइपिं ला पिचास थें का। अतृप्त जुयाः म्वाइ का इपिं। नयेबलय् अतृप्त, स्वयेबलय् अतृप्त, जे भोग यायेबलय् अतृप्त, मखु ला? नालय् अतृप्त, दांलय् अतृप्त, मान, पद, प्रतिष्ठा अतृप्त। अले तृप्त हे मरुगु चिजं ला खँ जीवनय् सुख दइ हे मखु नि। त विपश्यना याइपिं अतृप्त जुइ मखु, तृप्त जुइगु का। का मयल छपिन्त ला विशुद्ध धयागु। अले शोक परिदेवानं दुःख दोमनस्सानं धकाः नं दु का। आः शोक व दुःख धयागु झीगु जीवनय् वयाच्वनी का। आः थ्व शोक व दुःख धयागु न्हाचः धइथें तुं हे खः। झीगु जीवनय् दुःख मरुपिं धयागु सुं हे दइ मखु। दुःखं हे जायाच्वंगु खः। अले दुःख वल धकाः झीपिं ला खँ बिस्मात जुइ माली मखु का। विपश्यना भावना याःम्ह वल वन। मखु ला? छुं चिज थ्व संसारय् वःगु चिज चाहिँ मवंसे च्वनी हे मखु। थ्व नं वनी। छःपिनिगु जीवनय् छकः स्वयाबिउ, गपाय्‌धुंगु गपाय्‌धुंगु दुःख वये धुंकल। भन्ते संघय् ला यक्व हे उमेर दुपिं ला खः नि। यक्व अनुभव याये धुंकल, दुःख वल छःपिनिके जीवनय्। तर व दुःख सदां च्वनाच्वन ला का स्वःसा वन नं खला। समय नाप नापं व दुःख नं वं हे वंगु दु। छःपिनिगु जीवनय् सुख नं यक्व यक्व वये धुंकल। तर व सुख आः लुमंकूसा अय् सुख दःसा गुलि ज्यू थें, तर व सुख छःपिनिके च्वनाच्वं ला? मच्वंनि ला, वन। धायेबलय् वइगु चिज वने हे माः, दइगु चिज तने हे माः, लुइगु चिज मदया वनी। थज्याःगु स्वभाव दुगु कारणं यानाः विपश्यना भावना याःपिन्सं छु सी ले धाःबलय् जितः दुःख हे वयेमा, शोक हे वयेमा। मखु ला? थुइत जिं ला चाय्‌केगु खः। जिं गुलि याकनं चाय्‌के फत, उलि याकनं मदया वनीगु खनी थ्व। गुलि मचाय्‌कुसे च्वन, उलि हे थ्व दुःख बढे जुइगु खनी, शोक बढे जुइगु खनी। अले वं व दुःखयात चाय्‌की, शोकयात चाय्‌की। त इपिं नं मदया वनी का। शोक परिदेवन, शोकयात हाचंगाये फइ इमिसं। झी लँय् वंवं धः नापलात ला तुति दुपिन्सं ला तिंग म्ह्याय् वनी, हाचंगाये वनी। शोक वःसां दुःख वःसां नं विपश्यना भाव याइपिन्सं लखें छु याइ? हाचंगाये वनी। अनंलिपा विपश्यना भावना याइपिन्सं लखें ञाणं धयागु ज्ञान धाःगु का। ज्ञान नं प्राप्त याना काइ धकाः धाःगु दु का। आः थन ज्ञान धायेबलय् छःपिन्सं लखें स्कुलय्, कलेजय् ब्वंपति ज्ञान धकाः भाःपियाच्वनी। तर व स्कुलय्, कलेजय् ब्वनाच्वंगु ज्ञानत भगवान बुद्धं ज्ञान धकाः धाइ मखु का। हला? धात्थेंयागु ज्ञान धयागु छु ले धकाः धाःबलय् सु मनुखं चतुरार्य सत्ययात सी, थुइ, वइत जक हे भगवान बुद्धं ज्ञानी धाइ। दुःख दु, दुःखया कारण दु, दुःखया निरोध दु, दुःख निरोध यायेगु लँपु दु धकाः थ्व प्यंगू सत्ययात क्वातुक स्यूम्हय्‌सित लखें ज्ञानी धाइ। छःपिन्सं थ्व संसारय् छकः स्वयाबिज्याहुँ, ज्ञानी पुरुष, महापुरुष धकाः धाःपिं कलेजय् नं ब्वनातःपिं जुइ मखु, स्कुलय् नं ब्वनातःपिं जुइ मखु। जंगलय् च्वंच्वं ज्ञानी का व। छाय्, वं सीके माःगु ज्ञान खः, वं लुइकल नि। आः मेमेगु ज्ञान लुइकां लखें वइत ज्ञानी धाइ हे मखु। व ला सांसारिक विषयवस्तुलय् झीपिं लखें भुले जुयाच्वनीगु ज्ञान नि व। उकिं छःपिन्त लखें धात्थें तरे याइ मखु ज्ञान का। अय्‌जुयाः ञाण दस्सनं धकाः धाःगु दु। व धयागु छु ले धकाः धाःबलय् ज्ञानयात खंका काइ हं विपश्यना भावना याइपिन्सं। थ्व दुःख खः, थ्व दुःखया कारण खः, थ्व दुःखया निरोध खः, थ्व दुःखयागु निरोध यायेगु लँपु खः धकाः ध्यान भावना च्वनीपिन्सं लखें थ्व ज्ञान काइ। स्यावल ला छःपिन्सं दुःख छु खः? छु छु दुःख? बांलाक स्वल धयागु खःसा छःपिन्सं थ्व शरीर हे स्वयावन, स्वयावन, स्वयावन। तुतिइ छु लुयावल वइत स्वया, ल्हातय् छुं लुयावल स्वया, छ्यनय् छुया। का सुख हे लुयावल का एक क्षणय्। सुख लुयावःसां चाय्‌केबलय् ला सुख ला सदां मच्वं, व नं मदयावन। आः सुख लुयावः तनाव धयागु दुःख हे जुल नि। आः सुख हे ला दुःख जुयावं धाःसा नि, दुःख हे लुयावःसा ला दुःख हे जुल नि, झन हे दुःख जुल नि व। दुःख धयागु चिज ला। अय्‌जुयाः छःपिन्सं लखें थ्व शरीरय्, थ्व मनय् वाला स्वस्वं, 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 स्वस्वं ला अन्ततः सुख धयागु ला द हे मरु धयागु छःपिन्सं ठ्याक्कै सीका ले। आः ला झी थ्व शरीर दुगुलिं हे सुख, नये दु, त्वने दु, स्वये दु, न्यने दु, छु छु याये दु, छु छु याये दु। अय्‌जुयाः थ्व सुख खः नि, थ्व शरीर मरुसा गन सुख दइ? झीपिं भ्रमय्। वास्तवय् ला थ्व शरीर हे दुःख धयागु चिज छःपिन्सं ध्यान च्वंच्वं च्वंच्वं सिया वइ वास्तवय्। अले थ्व शरीर मरुसा जक हे सुख जुइगु जुयाः थ्व शरीर घाये माःगुपति लँपु छु खः धयागु छःपिन्सं माः जुइ का ले। आः शरीरत सुख धयाः भाःपियाच्वन तिनि, अले गन व चाहिँ शरीर त्वःते माःगु, शरीर घाये माःगुपति लँपु माः जुइ, माः जुइ मखु नि। आः विपश्यना ज्ञान, विपश्यना मिखां छकः छःपिन्सं नकतिनि स्वल जुइ। हां, दुःख हे दुःख। मजू ला? मजूसा ध्यान लगे मजू का। मजूसा ध्यान लगे मजू। सत्य का व, दुःख धयागु सत्य। अय्‌जुयाः भगवान बुद्धं लखें दुःख सत्य, दुःखयात म्हसीके माःगु। दुःखयात म्हसीके, दुःखयात थुइके, दुःखयात अनुभव या। अय्‌जुयाः झीके दुःख वल। धकाः ग्याये माःगु, जितः ज्ञान कायेगु अवसर वल धकाः दुःख यायेत ला? दुःख जितः माल धकाः काः जुइ ला? मखु, तर दुःख वल धयागु खःसा उइत स्वीकार यायेमाः। दुःख वल ला छपिन्त ज्ञान वल का। सुख वल ला ज्ञान नं वइ मखु। छपिन्त ला झन भ्रमय् लाकाः यनीगु वं। अय्‌जुयाः भगवान बुद्धं दकलय् न्हापांगु सत्य दुःख सत्य धकाः सीकल। अले थ्व दुःख वल जितः, गनं वल धयाः छपिसं ध्यान च्वच्वं च्वच्वं छु कारण धयाः स्या वइ छपिसं। आः झीत दुःखया कारण धयागु हे तृष्णा खः। काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा, थ्व हे तृष्णा चाहिँ जिगु जीवनया कारण खः धयाः छपिसं ध्यान च्वच्वं स्या वइ। अले थ्व तृष्णा क्षय जुइ ला कि मजुइ ले धकाः स्वःसा छपिसं स्मृति तयाः होश तयाः वने धयागु खःसा, ए, थ्व तृष्णा क्षय जूगु खनी। थ्व तृष्णाया निरोध जुल धायेवं ला दुःख नं निरोध जुल। धायेबलय् थ्व तृष्णाया निरोध जुइगु जुयाच्वन खनी धकाः लाखें दुःख निरोध सत्य धकाः नं स्या वइ। अले स्वस्वं स्वस्वं लाखें थ्व निरोध जुइगु जूसा थुइत निरोध यायेत गुगुं लँपु छ्यलाः निरोध याये माली धकाः स्वस्वं स्वस्वं ला चाय्‌का वनेगु, स्मृति तया वनेगु, मखु ला, समाधि दय्‌का वनेगु। व चिज छपिसं ध्यान च्वच्वं च्वं स्या वइ। थुया वइमाः छपिसं। व थुया मवतले छपिं ला व ध्यान च्वनाच्वंगुपतिं चिज लाखें क्लेश जक दुहां मवःगु च्वनाच्वन। अके नं फाइदा ला फाइदा हे दु। तर सीके माःगु चाहिँ झीसं लाखें ज्ञान दर्शनं धकाः लाखें ज्ञान खंका काये माःगु। चतुरार्य सत्य ज्ञान खंम्हय्‌सित जक ज्ञान दर्शनं धाइ। हला? अनं लिपा मेगु थुकिया आनिशंस छु दु ला धकाः धाःबलय् निब्बानस्स सच्चीकरणथाय धकाः धाःगु हे जाति, जरा, व्याधि, मरण दुःखं लाखें सदांया निंतिं मुक्त जुयावनीगु अवस्था नं विपश्यना भावना याःपिन्सं प्राप्त याना काये फइ। धाःगु हे छपिं अरहन्त फलय् थ्यनावने फइ। अरहन्त फलय् थ्यन धयागु खःसा तृष्णा क्षय जुल, भवचक्र त्वाःडाल, मखु ला? अनं जन्म मरणया सिलसिला आः छु जुल? रोके जुल। छाय्? फल सयेत ला पुसा माल नि, पुसा हे मन्त, आः फल सये हे म्वाःल। अय्‌जूगुलिं निब्बानस्स सच्चीकरणथाय, थ्व निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना काये निंतिं नं छगू हेतु धयागु हे थ्व विपश्यना भावना जुल। गुगु निर्वाण धर्म साक्षात्कार यात धायेवं लाखें हानं छकः दुःख सी म्वाःल, लिसा काये म्वाःल, दुःख लिसा काये यः झीसं बरोबर। आः परम सुख शान्त दत का। व सुख प्राप्त जुल धायेवं आः हानं दुःख धकाः कयाच्वने हे म्वाःल। का स्वसा, थज्याःगु तक चाहिँ फल दइगु साधना, भावना, अभ्यास धकाः धइगु लाखें विपश्यना भावना खः धकाः झी योगीपिं उपासक उपासिकापिं सीका, ओहो, थपाय्‌धंगु आनिशंस दइगु थज्याःगु ज्या जिं अभ्यास यानाच्वना धयागु खःसा, चिसकं जक याना, छ्वासुक याना, अय् आनिशंस प्राप्त याये फइ थें च्वं ला छपिं स्वयेबलय्? हां? फइ मखु। अपाय्‌धंगु फल कायेत ला भचा मेहनत ला याये माल नि। ए, छ्वासुक प्यासुक अथे अभ्यास यानाः फल काये दइगु जूसा ला भगवान बुद्धं अपाय्‌धं छपिन्त कुतः याकाः तये हे मखु नि। छ्वासुक प्यासुक जूसा न्ह्याम्हसिनं नं काये फइ, थुकिया ला मूल्य दइ मखु का। तर अपाय्‌धंगु फल झीसं कायेत ला भतिचा मेहनत यायेमाः, परिश्रम यायेमाः, अभ्यास यायेमाः, कुतः यायेमाः। अय्‌जुयाः योगीपिन्सं अभ्यास यायेगु अवस्थाय् एकदमै कुतः यायेगु, एकदमै क्वातुक यायेगु। छाय्‌धाःसा झीपिं लिपा हानं ध्यान च्वने दइ ला मदइ ला सुनां स्यू? हँ? छपिं थनं वनाः ल्याहां वनाः आः हानं जि ध्यान च्वने दइ हे दइ जिं धयागु 100% ग्यारेन्टी मदु। धाये मफु, थ्व हे ध्यान छपिनिगु अन्तिम जुइ फु जीवनय्। जि थौं ध्यान च्वनाः जिगु जीवनया अन्तिम ध्यान जुइ फु। अय्‌जुयाः लाखें अपाय्‌धंगु फल काये दुगुपतिं साधना जिके दसिने थुइत लाखें जिं सदुपयोग याना वँय् वने धकाः छपिसं चाहिँ अधिष्ठान यानाः ध्यान च्वनेमाःगु कारण व। आः छ्वासुक प्यासुक च्वने, गुलि खँ ल्हानाच्वने, गुलि न्ह्यः वय्‌काच्वने, गुलि चाहिँ अन उपासकपिं खँ ल्हाये मते धाःसा खँ ल्हाइगु। आः व छकः खँ ल्हात ला छपिं न्हिच्छि च्वनाः, छपिं शिविरय् वनाः न्हिच्छि छपिं कुतः यानाः चःति भुसु भुसु हाय्‌काः छपिन्सं मेहनत यानाः वंपति बहनी छपिं छम्ह पासा नाप पलख खँ ल्हात ला व समाधि दक्व हे सिधल। जि न्हिनय् उलिमछि च्वनागु नं भन्ते धाःसां खँ ल्हाये मज्यू। ध्यान भावना च्वंबलय् धयागु। व ल्हातलाय् वचन ल्हातलाय् वया, व वचन पिहां वः धइगु हे छु छःपिनिगु मन चञ्चल जुइधुंकल नि। मन चञ्चल मजू जूसा, मन असि मजूसा व वचन पिहां वइ मखु नि। अय्‌जुयाः पिहां वइत सम्हेसित चिनातयेमाः। खँ धइगु ल्हाये मज्यू। उपासक भन्तिनापं खँ ल्हाः वये न्हाचः। मते धाये। छुं धायेमाःगु जुइ मखु ला। अय्‌जुयाः ध्यान च्वने न्ह्यः हे दक्व हे सिधय्‌केमाः। तन्ता, लन्ता, बन्धन, सन्धन दक्व हे त्वःतेमाः। मखुसा छःपिन्त ध्यान च्वनीबलय् थाकु हे, मोबाइल हे अफ याये ल्वःमं। आः उकिं बन्धन लात मखु ला। व त्वाँय्‌क वःबलय् थःत नं म्हाइपिं, क्रपिन्त म्हाइपिं, छु याये, छु याये, आकुल व्याकुल। मन ला गन ब्वाँय्, सुनां यात जुइ, छाय् यात जुइ, तसकं हे असिं ला, ल्ह्वनेमाःगु ला, हानं जि दनावना याये का खँ वइ। अय्‌जुयाः ध्यान च्वनीबलय् चप्पुक त्वःतेमाः। ओहो, भन्तेपिं ला लाता हे जुइ ला सुने, च्वंक ध्यान च्वना वइगु। स्विनेमाः खँ ल्हाये मखु। ल्हाये मखु। हानं ल्हाये नं म्वाः, अन बर्मिज तय्‌त खँ नं ल्हाये नं मसः, इमिसं इङ्ग्लिस भाय् मसः, झीसं बर्मिज भाय् मसः। जुल छःपिन्त नं अले भाय् भाय् मसः धाये ध्यान तये च्वनेमाः, खँ नं ल्हाये म्वाः। जिमित ला जिल का। सुरु वने खँ नं ल्हाये, इमिसं इङ्ग्लिस भाय् मसः, जिमिसं बर्मिज भाय् मसः। छुं नं धाये नं म्वाः। ध्यान जाँच ब्यूनिबलय् छकः अन झी चाहिँ नेपाली गुरुमांपिं दु, भाय् सःपिं, इमित धायेगु, अले जाँच कायेगु, झीत अले स्यना हइ। थथे या धया हइ। याउँसे च्वं का, ल्हाये सःसा नं ल्हाइगु ला धाये मफु नि। तर चाहिँ झी ध्यान च्वनीबलय् ला खँ आर्य मौन धइगु तसकं क्वातुके माः का। आर्य मौन धइगु। छौं छन्हु चाहिँ खँ मल्हानाः झीपिं लात जुइ नं मखु। गुलि खँ ल्हानाच्वनु, गुलि खँ ल्हानाच्वनु। मनय् गुलि खँ ल्हाइ तिनि, छाय् म्हुतुं खँ ल्हाये माःगु? छःपिं ध्यान जुले मनं खँ मल्हाः ला? ए, मनय् खँ ल्हाःसा मनय् खँ ल्हात धकाः धायेमाः उलिमछि। हानं म्हुतुं चाहिँ खँ ल्हानाः हानं दुःख बियाच्वन। अय्‌जुयाः ला खँ झी उपासक उपासिकापिं एक दिन च्वनेबलय् ला खँ मल्हायेगु हे यायेमाः, खँ मल्हायेगु हे यायेमाः। खँ ल्हात ला मन्त का व ध्यान। थौं आः छःपिं न्हाचः छकः सुनां खँ ल्हात धइगु खःसा थौं न्हिच्छि च्वंगु ध्यान चुसि धुंकल। आः छःपिं न्ह्यागु ध्यान बांलाः धाःसा मदये धुंकल व। मिखा चाय्‌सा ला मन्त का व। क्वातुक आः न्हिच्छि यंकं झी छेँय् छु छु त्वःता वया, परिवार त्वःता वया, समय त्वःता वया, दक्व दक्व त्वःता वइ नि। आः छःपिं उखे नं मथ्याः, थुखे नं मथ्याःम्ह जुल मखु ला। थन वयाः थनयागु नं काये मफुत, छेँय् नं च्वनाच्वने मफुत। छेँय् नं द्याः, थन नं द्याः। अले द्याःपिं जक जुयाः अले झीत न्ह्यइपुसे च्वनी ला? फइ मखु। अय्‌जुयाः ध्यान च्वनेबलय् धइगु त्याकाः वनेमाः। हँ? थ्व त्याकेगु धइगु हे नकतिनि झीसं गुलि नं कनागु, व हे चिजयात झीसं त्याकेगु खः खला। थन ला उलिमछि बजे जुइ धुंकल। थौं चाहिँ ससं ससं हे थ्व चिकुलां याकनं याकनं हे घरे ब्वाँय् वं थें च्वं। तुरुन्त तुरुन्त हे 1 घण्टा वनेगु। उखे थुखे याः ला तुरुन्त हे वनेगु। का, आः यक्व कनाच्वने मखुत, थौंयात थुलि हे याये। सकस्यां थौंयागु थ्व ध्यान भावनाया आनुभावं निर्वाण धर्मयात तक नं प्राप्त यानावने फयेमा। झीसं ला खँ बहनी बहनी, झी उपासकपिं बहनी बहनी थन झी जुमय् उपस्थित जुयाच्वंपिं उपासकपिं नं दु। 6:30 नं नासें करिब करिब 8:30 तक झीगु जुम न्ह्याबलें जुयाच्वंगु दु का। 20-25 जना धइथें ला वयाच्वंगु दु। गुबलें बढे जुइबलय् 20-25 जना तक नं दु, गुबलें घटे नं जुयाच्वनी। फेसबुकय् लाइभ वयाच्वंगु दु। अके नं स्वयाच्वनीपिं यक्व ला मरु मखु दु। झी उपासक उपासिकापिं नं थन अभ्यास यानावंगु चिज धइगु ला थन सजग सय्‌केगु। त मूल ला झीसं शिविर काः वनेगु, छेँय् चाहिँ झीसं न्हिं न्हिं वइत कन्टिन्यू बियाच्वनेगु धइगु यानाच्वने फःसा जक झी चाहिँ थौं विपश्यनाया धार तयावनु, ज्वय्‌कावनु चिज ज्वयाच्वनी, मखुसा तुरुन्त खतं नइ। खतं नयावनी ध्यान धइगु। छःपिं मार्गफलय् मथ्यंतले छःपिं ध्यान खतं नइ। मार्गफलय् थ्यन ला खतं नइ मखुत। छःपिं मार्गफलय् थ्यंपिं सुं हे मरु, जिं ख्वाः स्वये न्हाचः। छम्ह हे मार्गफलय् मथ्यं बा। इमि चाहिँ गुबलें खतं नइ मखुत का। पक्का जुल खला। अय्‌जुयाः झीपिं पक्का मजूनिसा झीसं ला खँ न्हिं न्हिं च्वला च्वला च्वनेमाः धाः हे। सुथय् बहनी जिल ला, गुबलें जिल मखु ला। बानी नं झी चाहिँ विभिन्न चाहिँ धर्मयागुपट्टि खँत वाचन याइ दु खला, धम्मपद वाचन नासें कयाः विभिन्न धर्मयागु वाचन याइ, अले ध्यान भावना दु, विभिन्न चिज दु का। छःपिं नं ला खँ बान्ति ला खँ जुमय् जोडे जूसां ज्यू, थौं नं हे जोडे जूसां ज्यू, पलख ध्यान च्वनी, आधा घण्टा, पौने घण्टा ति जक ध्यान च्वनी। व झी चाहिँ ज्वय्‌का तयेत जक तयातयागु। छपिं नं उके च्वनाः बान्थियु समय झीपिं 7:30 ठ्याक्क ध्यान जुइ का। अले 7:30यु ध्यान चाहिँ करिब करिब आधा घण्टा, पौने घण्टा ति जुइ। अले पुण्यानुमोदन यानाः पलख पलख झीसं लखें पुण्य नं त्वःताः पुण्य सञ्चित यायेगु नं ई का व। छपिं नं ज्वरय् जूसां ज्यू धकाः धयाच्वना। का थौंयागु उपदेश थनं तुं क्वचाय्काच्वना। आः थन छलपोल छिकपिनि थौं ध्यान च्वनाः छुं अनुभव जूगु विषयवस्तु अनुभव व्यक्त यायेगु, अनं लिपा छुं छपिनि ध्यानया विषयलय् न्यनेगु थःगु मनय् दुगु खँत दःसा न्यंसां नं ज्यू खला। आः समय ला ल्याहां वनेमाःपिन्त हानं 4:30 जुइ धुंकल। 5 बजे ला थन तुरा छ्वये माली खला। आः थन चाहिँ 4:30 ति छ्वये ला धइगु, 4:30 ला थन हे जुइ धुंकल। सुयां छुं दनिसा धा, मखुसा पुण्यानुमोदन यानाः छ्वये माल। सुनां हे दुधाइ ख्वाः मवल, लिबाय् धुंकल, छेँ लुमन। ला? कि अय्सा थुलि जक यानाः छ्वये ला? का, अय्सा चाहिँ छलपोल छिकपिनि मनय् दुगु खँत न्यने हे म्वायेक ला धयागु थें च्वं। ला, भन्ते ला 1 घण्टा बाखं न्यन ला दुगु खँत दक्व हे अके हे वना वइगु। अले न्यने हे मखु सुनां का जक। अथे जुया वइगु खला। अय् जुया सकसियां नं ध्यान भावना अभ्यास थौं न्हिच्छि यंक यानादिल। यक्व उपासक उपासिकापिन्सं यक्व हे मेहनत याःगु नं खने दु। यक्व हे कुतः याःपिं नं दु। गथे धाल अथे हे याःपिं नं यक्व खने दु। यक्व यक्व साधुवाद दु खला। छसः हे न्वमवासे च्वंपिं हे यक्व हे दु का। छम्ह निम्ह चाहिँ व लुफिं हाये थें दु, छम्ह निम्हसे न्ववात, अके ल्याः मरु का, इमित माफी बी माली का। खय्‌त ला न्हाय्पं ज्वनाः उठबस याके माःगु खः। आः थन मछाःसा च्वनी खला, याके मजिल। तर झी उपासक उपासिकापिन्सं थौं यक्व कुतः याःपिं खने दु। जिं चाहिँ भिडियो नं कयातयागु दु। छपिन्सं भिडियो नं खनी, फेसबुक लाइभय् नं वयाच्वंगु दु न्हाचः ला। आः न्ह्यः वयाच्वंपिं ला छु याये, व काटे याये मजिल। आः जि ला न्ह्यः वःम्ह पति खनी का, धाइ ला। ध्यान च्वनेबलय् न्ह्यः वल धकाः मछाले म्वाः। न्ह्यः वःसां नं वइत चाय्‌काः थके हाये ज्यू नि। न्ह्यः वये मात्रं हे ध्यान स्यने धयागु दइ मखु। वये वइ नि। न्ह्यः वल धकाः अले वइत बरु न्ह्यः हे वय्‌काः जक वने मज्यू। न्ह्यः वःम्हय्‌सित नं चाय्‌काः चाय्‌काः न्ह्यः चाहिँ त्याकाः वने फुम्ह जुल धायेवं ला बांलात नि। ए, गुलि न्ह्यः वइ, गुलि न्ह्यः वइ, ओहो। थीनमिद्ध धयागु दुहां वइ। ओहो, थ्व थीनमिद्ध धकाः सीकाः थ्वं ला जितः ध्यानय् तसकं हे बाधा बीम्ह, थुइत ला त्याके मानि धकाः चाय्‌काः चाय्‌काः झन चाय्‌केगु अवसर वल नि आः, वीर्यबल छ्यलेगु अवसर वल नि। न्ह्यः वल धकाः अले झीगु चाहिँ ध्यानय् मन्त धकाः मनय् तये म्वाः। चाय्‌काः वनेगु का ला। अय्‌जूगुलिं थौं उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व भिंमंगल जुइमा धकाः कामना याये, कुशल जुइमा धकाः कामना याये। लिपा लिपा नं थथे झीसं ध्यान शिविर तयेबलय् आः थौं नं चाहिँ यक्व उपासकपिं कम तयेगु धयागु लिपा झन् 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 बढे जुयावल। थन धाये मगाः, थ्व चिकुलां जुयाः जक थथे च्वने फुगु का। तापाला जूसा थन च्वने फइ मखुत रे। चिकुलां जू जुयाः ठीक हे जू धयाः मति जक तयेगु का ला। आः हे त चिकुलां हे मखु, झीत थ्व सासः मगाइगु, गुलिसिया उपास मुसु वइगु दु नि, अक्सिजन मगात ला नं मुसु वइ। झ्याःझी चाय्‌का बीमाः, पंख पिंख चाय्‌का बीमाः, अले फय् सर्कुलेसन जुइ। अय्‌जूगुलिं न्ह्यागु हे जूसां नं आः थन थाय्‌या व्यवस्था, अवस्थाया कथं छलपोल छिकपिन्सं सह यानाः न्ह्यागु हे जूसां ध्यान भावना च्वनाः थौंयागु दिं ध्यान भावनामय यानादिल। यक्व यक्व साधुवाद दु। थन विहारय् नं आः झी चाहिँ विहारया कमिटीपिं, झी उपासक उपासिकापिं सकसियां नं छलपोल छिकपिनिगु ध्यान बांलायेमा, भिं जुइमा धकाः थन चाहिँ झी सेवाय् च्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्सं नं बांलाक छलपोल छिकपिन्त फुचाःगु कथं थनयागु व्यवस्था परिस्थिति कथं छपिन्त फयांफक्व ध्यान भावनाय् वृद्धि जुइकेया निंतिं हे ग्वाहालि याःगु खने दु। झी सकल झी सेवाय् च्वंपिं थौं गुलि नं दाइपिं दु खला, अन ततापिं दु, वय्‌कःपिन्त नं आः ग्वःम्ह यक्व दु च्वंपिं खला। अन सकसित नं झी सकसियां नं चाहिँ यक्व यक्व साधुवाद बीमाः, वय्‌कःपिन्त मैत्री नं त्वःतेमाः। आः चाहिँ टाइमय् नकेगु, त्वंकेगु, सुथंनिसें ज्वरय् यानाः थुगु किसिमं लखें ज्या यायेगु धयागु अःपुसे मच्वं थें चिकुसे च्वंगु टाइमय् आः थन झी रामकृष्ण दाइनं थौं सुथबसिंनिसें कयाः आःतक नं, आः थ्व लाइभ कायेगुनिसें कयाः यक्व थन चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु जुल। दाइत नं यक्व यक्व साधुवाद। अन झी चाहिँ थ्व स्वयम्भूराज गुरुजु छम्ह नं दु। सिक्क ज्या यात ज्यू गुरुजु। व जुमय् नं वयाच्वनी। अल्छी धयागु मरु, वन। भ्वय् वनेमानि धकाः। थौं न्हिच्छि ध्यान च्वने यां ला भ्वय् छकः वनेमानि छु याये धाल। का गुलि तक च्वं, उलि तक च्वं, जि सुथय् वयाः ग्वाहालि याये दा ज्यू का। व दाइनं ग्वाहालि गले याये मवं का। दाइनं वन 3 बजे ति, 3 बजे बिदा बिया बिज्याः वइ भन्ते धाल। ज्यू, ज्यू, ज्यू का, गुलि तक ला, उलि तक च्वं। छलपोलपिन्सं लःलिं तयेगु चकचक चिक धुकू धकाः स्याःपिन्त चकचक बिया जू मखु ला। थःम्हं हे सीका ला। अय्‌जुया लाखें गुलि नं आः थौं छलपोल छिकपिन्त लाखें थ्व योगीपिन्त, ध्यान च्वनीपिन्त ग्वाहालि याइपिं उपासक उपासिकापिन्त धकाः धइगु लाखें वैयावच्च धकाः व कुशल पुण्य लाःगु ज्याखँत जूनिगु जू जुया लाखें लिपा लिपा इमिसं ध्यान च्वनीबलय् याकनं ध्यान थकाइ इमिसं। सेवा यायेगु हो, ध्यानय् च्वनीबलय् सेवा यायेगु हो। लिपाया निंतिं लाखें ध्यान लाबिना कायेगु निंतिं हेतु दय्‌कूगु जुल का व। ला, सकसितं नं यक्व यक्व साधुवाद बियाच्वना। अनं लिपा झी छेँय् च्वंपिं आः छलपोल छिकपिनि परिवारपिं, छेँय् च्वंपिं परिवारपिनिगु हे ग्वाहालि दु जुयाः झीपिं थन थ्यंगु धकाः मतिइ तयेमाः। छेँय् च्वंपिन्सं वनेमाः, छाय् वनेमाः धकाः धाःसा थ्यनी नं मखु झी ला। छेँय् च्वंपिन्त नं झीसं थथे ध्यान च्वनीबलय् छेँय् च्वंपिं परिवारपिं, काय् म्ह्याय्‌पिं, बाःमांपिं सु सु दु, सकसिनं मैत्री त्वःतेमाः। थ्व टाइमय् झीगु मनय् तसकं हे चाहिँ शक्तिशाली जुयाच्वनीगु टाइमय् झीसं लाखें मैत्री त्वःतेगु चिज यक्व लगे जू। छेँय् भाःत नाप ल्वाना हे वःसां हे आः थुकिया मैत्री त्वःतले छेँय् वनेबलय् न्हिले दइ जू। गुलि ला गन मच्वने, जि च्वं वने याना वये यानि गुलि गुलि। अय्‌सा थथे झीसं मैत्री त्वःतेमाः, थ्व मन बल्लानाच्वनीगु टाइमय् ला। अय्‌जुया अले मरुपिन्त नं झीसं पुण्य त्वःता छ्वयेमाः। थ्व चिज छगू झीसं याये फयेकेमाः ला। अन्त्यय् छकः झीसं थन चाहिँ चतुरारक्ष भावना धकाः लाखें छलपोल छिकपिन्सं छेँय् न्ह्याबलें नं याये ज्यू थ्व। ध्यान च्वने न्ह्यः नं याये ज्यू, ध्यान च्वने ल्यू नं याये ज्यू। छपिन्सं बुद्धयागु, धर्मयागु, संघयागु गुणयात लुमंकाः सी मानि धइगु लुमंकेगु, थ्व अनित्य धर्मयात लुमंकेगु थ्व चतुरारक्ष भावना छगू झी सकसियां नं याये, भन्ते धाधाति तया हयेगु नि। आः थ्व झीगु लाखें आर्य मौन थुलि हे जुल, सकसियां छकः साधुकार तयाबिज्याहुँ। का सकसियां नं ब्वना। नमामि बुद्धं गुणसागरन्तं, सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगु छ्व सकलो दुर्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च नमामि धम्मं सुगतेन देसितं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगु छ्व सकलो दुर्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च नमामि संघं मुनिराज सावकं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगु छ्व सकलो दुर्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च नमामि बुद्धं गुणसागरन्तं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगु छ्व सकलो दुर्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च, मरणं अहञ्च, मरणं अहञ्च। साधु, साधु, साधु। का सकसितं नं यक्व यक्व साधुवाद दु। आः अन्तस छलपोल छिकपिन्त लखें आशीर्वाद छकः बिया हे सकसियां नं ल्हाः बिन्ति यानाः आशीर्वाद फया कायेगु का नि। सब्बीतियो विवज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वन्तरायो, सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। का, यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। आः छलपोल छिकपिं सकलें झीपिं मिले जुयाः थौंयागु गुलि नं पुण्य दु, आः झीसं अनुमोदन याये। मदयावंपिं झी न्यातिबन्धुपिं, देवतापिं, अमनुष्यपिं, सत्त्व प्राणीपिं सकसित नं थ्व पुण्य लाभ जुयाः सकसियागु हित जुइमा, सुख जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा धकाः लखे थौं न्हिच्छियंकं झीसं यानागु थ्व विपश्यना भावना अभ्यासयागु पुण्य धकाः धइगु तसकं हे तच्वय्क लाइगु जू जुयाः लखे थ्व पुण्य झीसं त्वःता हे छ्वयेमाःगु, छपिन्सं लुमंके बहः जूपिं सकसितं लुमंकाः पुण्य अनुमोदन याये। सकल सकसियां साधुवाद दयेबजं। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा। का सकलें च्वनाः छपाः चाहिँ ग्रुप फोटो छपाः काये लाःपिं लाःपिं च्वं, मलाःपिं ला ब्वाँय् वःसां जिल। लाःसा ला ध्यान हे च्वने माः।